अभी तो निकलने बड़ा तारा नौकरी खातिर जमीन बेच के 5 लाख रुपया दिले बनी यही खातिर। अगर हमार रुपया बुड़ल नु तो हई देख लो बांस बिना छिलले दे हम घास तारा गाड़ी में। अच्छा बाबू जितना बोले के बा बोल लो जहिया नौकरी लागी रुपया से ही घर ना भरम तोहर गांव। झोरी में झाट ना सलाई में डेरा आ जाके पहले भैंस खियाऊ हो गइल बा बेरा। ए बाबू ई सब हमारा से ना होई तू ही कर तू ही मर हम अब चलनी दौड़े। जा सारे जा हमारा पते एगो बोझ बढ़ले बड़ा। लागी नौकरी झाटे अच्छा सरऊ ढेर बोला तेरा अधिकवा बोली जा दिन लागी हमर नौकरी वही दिन मारम तोहरा गाड़ी में पहिलका गोली। जा जा हमहू देखा तानी। हुर, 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 हुर। हमार जाम गुल बना लायक ना कुछ करता ना करे देता किशन जाम गुल बना लायक न चैन से जिए देता न सरवा चैन से मरे देता पता ना का कर। पाँव लागी हो लंगटू भैया चिन्ह तर ना बाबू नइखे चिन्हत कहाँ घर परी। हमारो घर ऐसे ह डाबर दलाल जी का लड़का ढिबरी दलाल नु हई। अच्छा अच्छा ढिबरिया कहाँ रहीस रे इतना दिन से भीतरिया। और सब बताओ बउआ ढिबरी कि और सब का हाल बा। खूब बढ़िया चलता भैया काम धाम। पाँव लागी ले ढिबरी दलाल चाचा खुश रहो बबुआ आओ हे जब ए लंगटू भैया ई का करता हो। कहीं बबुआ ढिबरी जमीन तो चलिए गो लागत है कि पैसो चल जाई एकरा चलते। का भैया कहीं पैसो का देले बड़ा एकरा खातिर। अरे ढिबरिया एकरा नौकरी खातिर 5 लाख रुपया गिन के देले बनी साल भर हो गइल नौकरी लागी कि ना लागी कोनो ठीक नहीं। सब बात छोड़ लंगटू भैया कह तो पैसा निकाले के एगो उपाय बताई। पैसा निकाले के उपाय बताऊ बताऊ। लेकिन एमे तनी खर्चा होई। तो वो कितना खर्चा लागी बउआ ढिबरी। 50,000 खर्चा होता भैया गारंटी के साथ कहतनी निकाल दे। 50,000 अगर 50,000 में 5 लाख रुपया मिल जाए तो ये से बढ़िया का बा दे दो। रुक बबुआ अभी हम ले तनी 50,000 रुपया जितना जल्दी हो सके हमार पैसा निकलवा दे। और बबुआ है पैसा गिन लो। ठीक बा घबराए के नहीं थे जा तनी तहार पैसा आ जाई। ठीक बा जल्दी तनी कोशिश करी ह। हाँ बाबू के नाम में नाम जोड़लस तो फायदा बा साला 21 झटका में 50,000 आ गई। चलो 1 महीना